हम लोग टीवी देखते हैं। टीवी देखते हैं। तो संगवारी हो, हमन दादू अउ मैं लाइव आ चुके हन, तो आप मन ला हमर मन से बात करना होही, जो भी सवाल करना होही, तो आ जाओ संगवारी हो, हमर मन से बात करना है। ओकर जब नहीं आ रहे हैं लाइव, ओकर लिए हमन ला माफी दो, है ना दादू? क्योंकि हमन दादू के साथ हम लोग घूमने चले गए थे कल, है ना दादू? परमिला माँ के यहाँ चले गए थे। बता दादू, कहाँ गए थे कल रे? हम ना, हम ना, हम ना। परमिला दादी के यहाँ चले गए थे। मनीषा साहू बहन, बहुत बहुत स्वागत है मनीषा साहू बहन आपके। बहुत बहुत धन्यवाद जो आप हमारे लाइव वीडियो में जुड़े हो। बताओ बहन। पापा देखो टीवी। हाँ, टीवी भी चल रहा है, टीवी, टीवी, टीवी। एगो बंद कर दो। नहीं, हेलो करो, हेलो करो। ओदे, ओदे, हेलो करो, मनीषा दीदी जुड़ गया है। मैं भी करूँ? तो हेलो संगवारी हो, कैसे हो आप मन? हाँ, आज पहली बार हमन दादू के साथ में लाइव आए हैं भाई। बाबा, बाबा, बुआ नहीं खेलते। हाँ, चलो जाओ दीदी के साथ खेलो, मैं थोड़ा सा इधर बात कर लेता हूँ। बुआ नहीं खेलते। हमें नहीं देख रहा हूँ बेटा, जाओ आप दीदी के साथ खेलो, चलो, उसके बाद मैं आपसे खेलूंगा। टीवी, टीवी, बंद कर दो। बंद कर दो। बंद कर दो। जाओ दीदी के साथ खेलना, जाना बेटा, मैं थोड़ा सा काम, अरे मैं काम कर रहा हूँ बेटा। तुम काम नहीं करते। जाओ दीदी। ओदे, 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 दीदी, अरे मच्छी सब्जी, मच्छी सब्जी। तो संगवारी हो, एदे हमार घर दादू के दीदी आहे, ते मछली सब्जी बनाए संगवारी हो, हमन मन बर एदे है ना नोनी? हेलो कर दे रे। हाँ, तो संगवारी हो, तो मस्त मस्त हमन मन बर बना बना के हो खिलावत हे हमन ला। चुच्चुर है दीदी, पानी दे दो दादू को। दीदी चुच्चुर है, चुच्चुर तीखा है, दे दो पानी, दे दो पानी, पानी, पानी। पानी दिया बेटा दीदी। Thank you बोल दो दीदी को, thank you बोल दो। पानी गिर गया। तो संगवारी हो, इती बर ओखर दीदी मछली सब्जी बनइस हे, मछली सब्जी बनइस त दादू लगे चुच्चुर, अउ दादू लगे चुच्चुर, त दादू पीस पानी, अउ पानी ला गिरा दिस दादू। हाँ, हाँ दादू। अउ चाय। योगिता साहू, स्वागत है बहन आपके, बहुत बहुत स्वागत है। बता बहन, कैसे हो आप मन? हाँ, का करत हो? मतलब आज दिन भर का करे हो? और बताओ, अभी तो मोर से लाइव में जुड़े हो, है ना बहन? तो रीनू कौशिक भी जुड़ चुके हैं। हेलो भैया, हेलो बहन, हेलो रीनू बहन, बहुत बहुत स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में। अउ संगवारी हो, कौन कौन जुड़त हो, जल्दी जल्दी जुड़ो, जल्दी जल्दी जुड़ो। अउ कमेंट करे बर कम मत करे करो। अउ कोई जन संगवारी हो नहीं जुड़े रहो, तेखर बर आप मन मोला माफी दुहू, ठीक है संगवारी हो। कोई जन मैं का है, थोड़ा सा बाहर चले गए रहो। विजय शर्मा, राधे राधे भैया जी, भाभी मेरे, राधे राधे भाई। रीनू कौशिक, बाबू क्या कर रहे हैं? तो बाबू ये दे खिलौना खेलत हे, खिलौना है ना बेटा? जूस बनाया, जूस दीदी। तो संगवारी हो, देखा दीदी हा जूस दे हे, एक ठो दादू पियत हे, अब एक ठो ना मैं पीऊँ दे। अइसने खिलाए पड़थे संगवारी हो। राम राम गा भाई, राम राम भाई नितेंद्र यादव भाई, बहुत बहुत स्वागत है आपके। अरे तो मैं देख नहीं रहा हूँ, मैं काम कर रहा हूँ बेटा। विजय शर्मा, बाबू के लिए क्या क्या खरीदा, दिखाओ ना भैया। अच्छा बाबू, आपके लिए क्या क्या खरीदे हैं मड़ई में? पूछ रहे हैं ना, दादा दिखाओ, दिखाओ, दिखाओ। बाबू के लिए क्या क्या खरीदे, दिखाओ, ला के दिखाओ, ला के दिखाओ। हाँ, तो संगवारी हो, बाबू के लिए खरीदे हैं हेलीकॉप्टर। और उसको लाओ बेटा, उसको लाओ, पिस्तौल को लाओ, पिस्तौल को। विजय भाई एक ठो दिखा दिस बाबू। हाँ, अब एक ठो चीज है, दो चीज ओखर फेवरेट ड्रेस है, बहुत दिन के बोलत रहिस हा कि पापा मुझे चाहिए इसे करके, तो ये, हाँ, ये पिस्तौल और ये हेलीकॉप्टर। तो कमेंट करके बताओ संगवारी हो, हमारे घर दादू के हेलीकॉप्टर और पिस्तौल आप मन ला कैसे लगे था? हाँ दादू, बजा के दिखा दे बेटा, बजा के रे। दादू, ये रहे। दादू, बजा के दिखा दे। और संगवारी हो, इसे आवाज आता है एकदम जबरदस्त। हाँ, और ऐसे घूमते संगवारी हो दे। खौवा बना दो बेटा, खौवा। दीदी, खौवा बना दो दादू के लिए। आपका बाटा बनाए वाला वीडियो एक नंबर। आपके बाटल बनाए वाला, अच्छा, बाटल पीने वाला वीडियो एक नंबर। धन्यवाद भाई, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भाई नितेंद्र यादव, बहुत बहुत धन्यवाद आपके, जो मोर बाटल पीने वाला वीडियो पसंद करे होता। अउ गेटअप कैसे लगिस, ओला बताओ, गेटअप, लुकिंग, कपड़ा के यहाँ सब कैसे लगिस? एकदम जबरदस्त रहिस नहीं, ओरिजिनल टाइप। 10 दिन बचा है, बाबू का बर्थडे आएगा। हाँ, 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 10 दिन बाद आएगा भैया बाबू का बर्थडे, बर्थडे सेलिब्रेशन करेंगे फिर। तो जुड़ो संगवारी हो, अउ जुड़त जाओ, कमेंट करत जाओ, कौन कौन जुड़त होता। क्या बोले दीदी? बार बार चिल्ला रहे दीदी। ये तो डायनासोर है, डायनासोर है दादू, हाँ डायनासोर। हैं? तो संगवारी हो, नीतू बहन, बहुत बहुत स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में, नीतू बहन। चल, ये है। काट दिया भैया। अब मैं जा रहा हूँ, इलाज करवाने जा रहा हूँ मैं, मुझे काट दिया दादू ने। मुझे काट दिया है दादू ने, संगवारी हो। बताओ नीतू बहन, कैसे हो आप मन? हाँ, का सब्जी बनाए रहो? गायत्री वर्मा भी जुड़ चुके हैं। हाँ, बहुत बहुत स्वागत है बहन, गायत्री बहन, आपके हमर लाइव वीडियो में। बताओ बहन, दी कहाँ है? दी अभी बर्तन साफ करत हे बहन, आवत हे वहाँ। संगी, हो गया क्या तोर बर्तन साफ? पानी भरत हे। हाँ, आज दिन भर यहाँ नहीं चल रहिस हे नल हा, तो पानी भी भरत हे, फिर आवत हे आप मन के दीदी हा। तो संगवारी मन, कौन कौन जुड़त हो तुमन हा, सब कमेंट करके बताओ, कमेंट करके बताओ ज्यादा से ज्यादा। जुड़ो संगवारी हो, बहुत कम जुड़त हो यार आज तो यार, 12 झन बस जुड़े हो तुमन हा। भाभी कहाँ है? भाभी बर्तन साफ करत हे बहन, नीतू बहन बर्तन साफ करत हे, फिर आवत हे वहाँ। और पानी भी भरत हे, काबर कि आज दिन भर नल नहीं चले रहिस ना, अभी चलत हे, तो जो पानी भरत हे फिर आही। हाँ, पढ़ा नोनी, पढ़ा, दादू ल पढ़ा। अब बस थोड़ा देर में आ जाथे तुम्हार भाभी ह। तब तक भैया से बात करो, भैया से। उधर पढ़ा दे, पढ़ना चुपचाप। पीके रोस्ट, आप लोग का चैनल मोनेटाइज हो गया क्या? हाँ, हो गया है। दुष्यंत भाई, स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में। हो चुके भाई पीके रोस्ट भाई मोनेटाइज हमारे चैनल हा, और सभी आप मन के आशीर्वाद मया दुलार से हो है। जय जोहार भाई, जय जोहार। अच्छा हाँ, कैसे हो जी? बढ़िया न भाई दुष्यंत भाई, आप मन के आशीर्वाद मया दुलार से अच्छा हवन हा। और आप मन बताओ कैसे हो? तो सुरेश, ललिता बहन नमस्ते जीजू, नमस्कार, नमस्कार ललिता। नमस्कार साली साहिबा। डायनासोर आ गया है, डायनासोर इधर। गायत्री वर्मा, गायत्री पूछ रही थी कि बताना। ये दे, आगे, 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 ए संगी। ये दे, गायत्री बहन बोला थे, पूछ रही थी, बताना है, ये तो बात कर ले। ये दे, आगे बहन, तोर दीदी है। ये दे, आगे। कहाँ दीदी? का पूछे बहन? कहाँ दीदी से के पूछे? रुक यार, आ तो बर्तन साफ करत हूँ एक कन, पानी भर के आत हूँ पिए बर। पानी भर के आत हूँ। चले के का तो? दुष्यंत, कैसे हो संगीता जी? बढ़िया भाई, संगीता बढ़िया है। आप मन बताओ कैसे हो? बाबू के जन्मदिन में क्या क्या बनाओगे? तो बाबू के जन्मदिन में क्या क्या बनाएंगे? खीर पूड़ी बनाबो भाई। हाँ, खीर पूड़ी बनाबो विजय भाई। अउ का बना डरबो? दुष्यंत, का साग बनात हो? तो सब्जी अभी बनही लाल भाजी, लाल भाजी बनही, लाल भाजी। संगवारी, 1 मिनट में आज ना मोर फोन आ गया। हेलो, सुबह आवे, सुबह, सुबह दे आवे 8 बजे। हाँ, नहीं तो बैंक ही आ जावे फिर। हाँ, बैंक ते। हाँ, हाँ, चल जी, चल जी। हाँ बेटा, हाँ, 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 ठीक। हाँ, हाँ, ठीक ना। हाँ, हाँ। तो पानी गिरत हे क्या? तो पानी ह तो नहीं गिरत हे दुष्यंत भाई। हाँ बेटा। फोन? आओ ना, बात करते हैं, आओ ना। हाँ संगी, देख ले का था। भौजी पानी भरे चल दिस भाई, दुष्यंत भाई। चला, ले जा, सुबह दे देबे, बता दे सुबह। हेलो गा भाई राजा यादव, तो हेलो, हेलो राजा भाई, कैसे बताओ भाई राजा? बाबू कैसा है? बाबू ठीक है भाई दुष्यंत, बाबू ठीक है। हाँ, यह किससे होता है? ऐसे टाइप रखूँ का? ऐसे रखता हूँ। संगवारी, थोड़ा से आप मन समझो। दुष्यंत, खैरागढ़ में पानी गिरत हे का? खैरागढ़ में पानी पता नहीं यार, खैरागढ़ में लेकिन बहुत ज़्यादा पानी गिरथे। हमर डहर नहीं गिरे नहीं, लेकिन खैरागढ़ में अच्छा गिरथे पानी है। हाँ, खैरागढ़ में ना रोज एक ना एक घाव से गिरी जाथे, काबर तो पता नहीं, बिल्डिंग है कि का कारण है नहीं। हमारा कभी गाँव तब निकले, लेकिन ओखर नहीं, लेकिन ओखर यहाँ है तो भी से गिरथे। हाँ। गांव का व्लॉग कब डालोगे आपका गांव का व्लॉग? हाँ यार, गांव का व्लॉग डालना है छे यार। दुष्यंत भाई, हाँ, आप बोले रहो गांव का व्लॉग डाल ऐसा करके। हाँ, डालूँ भाई दुष्यंत भाई, बहुत जल्दी डालूँ। 4 दिन हो गए भाई, भिलाई दुर्ग में बारिश होथे। का हो गए? लॉलीपॉप नहीं है? लेकर लाऊंगा बेटा, ठीक है? ठीक। तो रो क्यों रहा बेटा? लॉलीपॉप कल ला दूंगा ना। इधर आ मेरे पास, आ, आ जा। अरे नहीं तो बेटा, लाला, लाला, मेरे लाला। बाबू के जन्मदिन में क्या क्या बनाओगे, बताओ जल्दी से भैया। खीर पूड़ी बनाबो भाई विजय शर्मा, खीर पूड़ी। ममता सो राधे राधे भैया, भाभी राधे राधे, ममता बहन। दुष्यंत, दादू का बर्थडे कब है? तो दादू का बर्थडे है 13 जुलाई को है दादू का बर्थडे। संगी, जाना खेलना बेटा, जाना, दीदी मन आए रे। संगवारी इसने परेशान करथे, जहाँ मोबाइल हमन धरबो नहीं, तहन इसने क्रेडिट कार्ड चालू हो जाथे एकर। मतलब मोबाइल तुमन मत धर सकत हे। क्या हुआ? मैं कल लाऊंगा ना लॉलीपॉप। लॉलीपॉप बर रोवत हे दे दादू हा। कल लाऊंगा ना। ए कौन, ए या डिम्पू, एती आ बेटा, कौन खावत लॉलीपॉप? कहाँ से? ओ देख कर, ओ देख कर दिखाओ दे पैसा दे जी, लॉलीपॉप लेके ही, लॉलीपॉप। वो पैसा लाव ला। वो ला ना, पैसा लाने दे। वो दे ऊपर देख, वही कर देख। हाँ देख। हाँ, एती आ, ला। के रुपया हे? 5, के रुपया का थे? के ठो लॉलीपॉप? 1 रुपया देता, 1 रुपया आथे। तो जा दो ठक लाबे, जा दो ठक लाबे। तोरा बेखर बड़े कर, हाँ? और 3 रुपया वापस लाबे। तो संगवारी हो, देखे थो, अइसने मनाए पता लगथे ये लइका मन ला। एती आ ते मत जा, दादू। तो संगवारी हो, कमेंट करे करो ना यार, तुमन कमेंट का नहीं करो भाई, मोर समझ नहीं आत हे। 25 झन जुड़े हो, देखत बस आबो, कमेंट करे करो ना, का कुछ कहीं सवाल जवाब करे करो। हाँ, वीडियो कैसे बनाथे, का करत हे, तेला तुमन एकदम भाई, तुमन समझ नहीं आए, मजा नहीं आए ना, इसने चुपचाप रहत हो तका। कमेंट करे करो ना का, कमेंट करे। अच्छा हाँ, और मैं एक चीज़ बताना चाहता हूँ संगवारी हो, हमारे साड़ी कलेक्शन वाले वीडियो शूटिंग हो चुके हैं। तो कल जो संगी, ए संगो, साड़ी कलेक्शन वाली वीडियो कल डालना है का? तो संगवारी हो, कल आप मन के डिमांड की वजह से ना मैं डालत हूँ साड़ी कलेक्शन, ठीक है। और एक दिन में ना 1000 से ऊपर करहू संगवारी हो, बहुत कृपा होही आप मन के, ठीक है। हाथ जोड़ के मोर विनती है, हाथ जोड़ के, ठीक है संगवारी हो। साड़ी कलेक्शन में मोर बन चुके हैं और कल जब मैं डालूँ 12 बजे, तो 12 बजे डालूँ और शाम के 6 बजे के होत नहीं, 2-3 हजार चल दे संगवारी हो, ठीक है संगवारी हो। अउ ओखर बाद फिर लाहूँ मैं ह, हमर शादी ह अरेंज मैरिज हरे कि लव मैरिज, तेला लाहूँ। फिर ओखर बाद ना संगवारी हो, हमर शादी के वीडियो भी डालने वाला हूँ मैं। तो संगवारी हो, सब मया दुलार बना के रखो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। सुरेश ललित, हाँ, साड़ी कलेक्शन बन चुके हैं संगवारी हो, लेकिन कुछ अव्यवस्था की वजह से मैं ह नहीं डाल पा रहा हूँ। तो कल जो आवत है साड़ी कलेक्शन, ठीक है संगवारी हो। और परमिला माँ यहाँ गे रहिन, ओकरो मैं ब्लॉग बना हूँ, तब वहू ला मैं डालने वाला हूँ संगवारी हो। तो मया दुलार खूब दिखाओ भाई तुमन ह, मया दुलार तुमन दिखाते नहीं हो भाई, सपोर्ट करते नहीं हो तुमन। हाँ, शॉर्ट ला करत हो भाई, शॉर्ट ला तो नहीं बोलो मैं, हाँ, शॉर्ट ला नहीं करत हो, उसे के नहीं बोल सको, लेकिन लॉन्ग ला भी तुमन सपोर्ट करो भैया। ईश्वरी 20 सीजी ब्लॉग से जय जोहार भैया। तो ईश्वरी बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव वीडियो में। बता बहन, कहाँ से जुड़े हस ते हा? दुष्यंत, हाव गा, देखबो, शेयर करबो। दुष्यंत भाई, सपोर्ट करो भाई, सपोर्ट करो यार। मोर ब्लॉग ला सपोर्ट करो, कम से कम रोज के नहीं 10,000 दिखवाओ। ठीक है, ठीक है भाई दुष्यंत भाई। का हाल है भाई? सब बढ़िया भाई नितेंद्र यादव, आप मन के आशीर्वाद से। तो दीदी को दिया रे, एक ठो दीदी को दे देना। दीदी को, डिम्पी दीदी को नहीं दिया क्या? आइस कि नहीं इसलिए डिम्पी अरे। नहीं आए तो काखर में भेजे सो? डिम्पी का? और पैसा के पता राख भेजे? आगे। कैश कर लिए हो रे? 30 रुपये वापस लाए? एक ठो दे डिम्पी, एक ठो दे। डिम्पी दे, एक डिम्पी। इसको खोलो, इसको। एक ठो दे दे। हाँ, इसको खोलो। अरे, ये तो रे बेटा, खोल के दे देना तो जीते। तो संगवारी हो, आप कहाँ से भैया? मैं खैरागढ़ से हूँ बहन। परमिला यादव के नतनिन के जन्मदिन में जाओगे भैया जल्दी से? अरे भाई, आ गए यार हमन तो यार। इंस्टाग्राम में जाके देखना, जबरदस्त वीडियो बनाए हन किसी जी, एकदम सजावटी करके ना जबरदस्त वीडियो बनाए हन संगवारी हो, तो जाके देखना, बेहतरीन। इंस्टाग्राम में कौन कौन हमला फॉलो करे हो संगवारी हो? इंस्टाग्राम में हमला कौन कौन फॉलो करे हो तुमन? हाँ, कमेंट करके बताओ मोला। खैरागढ़ जिला से हन ऐश्वर्या बहन, आप मन कहाँ से हो ओला बताओ आप मन हा, और का सब्जी खाए हो बहन और का बनाने वाला हो ओला बताओ ईश्वरी बहन। संगवारी हो, आजकल का हो गए हे तो वीडियो मोर ना बहुत नहीं डाउन चलत हे भाई, आप मन नहीं देखत हो, अइसे लगत हे मोर, नहीं तो एक दिन में 10,000 पार कर दिस मोर वीडियो हा। अब मैं एखर सेती अइसन बात ला गोठियात हूँ, काबर कि तुमन कुछ क्वेश्चन नहीं पूछत हो। क्वेश्चन पूछना ते सब बात ला मैं नहीं बोलों मैं। तो तुमन क्वेश्चन पूछा करो, क्वेश्चन, क्वेश्चन पूछो, क्वेश्चन संगवारी हो तुमन। संगवारी हो, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी जुड़ो, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो तुमन सब झन। संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो तुमन सब झन। ईश्वरी सजी ब्लॉग्स, हाजू टोला, मोहला मानपुर से हूँ भैया। वाह, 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 बहुत बहुत धन्यवाद बहन, जो आप मन इतना दूर से जुड़े हो बहन, ईश्वरी बहन, बहुत बहुत धन्यवाद। हाजू टोला, मोहला मानपुर। पूजा यादव भाभी कहाँ है? तो पूजा बहन, भाभी तो, ए भाभी, भाभी, ए दे तोर इहाँ मन इहाँ करत हे। हाँ? एती बर आ। अरे आ न जी। मन। नहीं खाऊंगा बेटा। तो संगवारी हो, आप मन के कुछु सवाल ववाल नहीं है का? त्रिलोक साहू, जय जोहार, जय जोहार ईश्वरी भैया, मोला भी सपोर्ट करहू ना। तो संगवारी हो, ईश्वरी 20 सीजी ब्लॉग ला भी जाके आप मन सपोर्ट करो संगवारी हो, और ज़्यादा से ज़्यादा ओखर वीडियो ला देखो। ठीक है संगवारी हो, जाके लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर मत भूलो संगवारी हो, ईश्वरी 20 सीजी ब्लॉग ला। Retouch, retouch, retouch. पूजा सिन्हा बोलत हे हाय। तो हाय बहन, आपके बहुत बहुत स्वागत है मोर लाइव वीडियो में। पूजा बहन, बताओ आप मन कहाँ से जुड़े हो? पूजा बहन, आप मन बताओ, आप मन कहाँ से जुड़े हो? और संगवारी हो, देख लो, दादू आ गया है, दादू, हमारा दादू। दादू, हाय कर दो। हाय। तो संगवारी हो, देख लो, हमारा दादू आ गया, छोटा सा दादू। और चले गया संगवारी हो, हाय बोल के। त्रिलोक साहू, कहाँ रथव भैया? खैरागढ़ जिला में रथन भाई, खैरागढ़ जिला में रथन त्रिलोक भाई। आप मन कहाँ रथो, बताओ कमेंट करके। और कुछ सवाल वाल होही तो पूछ सकथो आप मन हा, जवाब दे बर मैं तैयार हूँ। क्या सब्जी खाए हो भैया? तो मैं खाए हूँ आज दाल और मटर के चटपटा। पूजा सिन्हा खमरिया से भैया, खमरिया, पूजा सिन्हा खमरिया। ए बिलासपुर खमरिया हरे का दीदी? बिलासपुर खमरिया हरे का? बिलासपुर खमरिया हरे का बताओ, काबर खमरिया में मोर बहुत झन इहाँ रहिसे, का रहिसे, क्लाइंट रहिस, मतलब इहाँ रहिसे, का बोलथे यार। मेरे जवाब दो जल्दी, प्रमिला यादव के नतनीन का जन्मदिन में जल्दी जल्दी से भैया। हाँ विजय शर्मा भाई, गे रहों भाई, भतीजिन के बर्थडे में गे रहों मैं हा, अउ परमिला माँ घर। हव। पांडा, त्रिलोक साहू, त्रिलोक साहू, पहांडा। ये कौन सा गांव जी? पहांडा, पहांडा, अच्छा, अच्छा गांव है। पूजा सिन्हा, महासमुंद, अच्छा, महासमुंद से बहुत बहुत स्वागत है आपके। महासमुंद से विजय शर्मा, क्या खाए जन्मदिन में? तो केक खाने यार, केक रहिसे, केक रहिसे, मिक्सचर रहिसे भाई। हाँ, अउ रात के रहिसे भात साग खाए हन। दाल भात मस्त जबरदस्त बना रहिसे, हाँ। अउ पापड़ वापड़ तले रहिसे मस्त, एक नंबर मजा आ गया। विजय भाई। तो संगवारी हो, सुरेश ललिता बेबी, बीबी का करत हे? भारती साहू, तोर बाई कहाँ है भैया? मोर बाई है, मोर बाई ओ तरफ थोड़ा सा बाहर में बैठे हे गा, थोड़ा सा। ए ले, लेके जा, थोड़ा सा मैं आराम करत हूँ। सुरेश ललिता सॉरी बोलत हे। ठीक है, ठीक है, कोई दिक्कत नहीं है दीदी। हाँ, पूजा सिन्हा, भैया भाभी जी कहाँ है? ए नोनी, ए दे दे तो यहाँ दादी ला। ए धर ना। आलसी मन कस बाहर सूत के गोठियाए। अरे मोला थोड़ा सा ये लागत जी। हाँ तो भाई, ये कर दे, मैं कर दे। सिर दर्द देथे यार, कैसे ठंडा कारण का कारण समझ नहीं आया। खून चेकअप करवा लेबे। परमिला दादी यहाँ नवा मकान बनात हे का भाई? हाव, ओकरो होम टूर डालने वाला हूँ मैं। तो संगवारी, कैसे जी? परमिला माँ यहाँ घलो गे रहेंव, ओकरो होम टूर बना दे हूँ संगवारी हो, तो जाके आप मन नहीं जाना अउ देखना, कैसे जी? हाव, रिक्वेस्ट करके बनाओ भैया भुवन भाई ला, माँ ला बोले हो माँ, मैं यहाँ होम टूर करहूँ ऐसे करके नहीं, तो बोलिस कि बेटा बना ले होम टूर ऐसे करके। तो जाके देखना संगवारी, ठीक है, होम टूर डालने वाला परमिला माँ घर के होम टूर। अभी जो नया घर बनत हे तेकर होम टूर करके आए ना बना। संगवारी हो, आप मन ला पता चल जाही कि कते कर का बनत हे। जितेंद्र कुमार, वहाँ के वीडियो एडिट का एड्रेस का भाई, वहाँ के वीडियो एडिट का एड्रेस का भाई जितेंद्र यादव, तो वहाँ के वीडियो अभी एडिट नहीं करे हँव भाई जितेंद्र भाई। हाँ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी कमेंट करो, जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। मजा नहीं आत हे यार, तुमन कमेंट करे बर बहुत बहुत लूज होत हो तुमन ह। कमेंट, इतना कमेंट में मजा नहीं आ। सन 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 कमेंट चलथे ना, तब मजा आथे। तो कमेंट कैसे नहीं करत हो भाई तुमन ह? ईश्वरी टेंटू सीजी ब्लॉग्स जाके नाइस दी बोलत हे, बहुत बहुत धन्यवाद ईश्वरी बहन, जो आप मन ह यहाँ से सीधा डायरेक्ट मोर चैनल में गए हो। अउ संगवारी हो, जेन जेन मन ह नया होहू, तेन मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलो संगवारी। बने रहो, वीडियो बहुत अच्छा लगेगा भाई। हाँ, धन्यवाद भाई, धन्यवाद। भारती साहू, अउ बता भैया, सब बढ़िया? सब बढ़िया बहन भारती। मेरे बारे में कभी कभी जवाब नहीं देते हो। परमिला यादव को उसके नतनीन लोग बहुत बहुत सुंदर डांस किया है। परमिला यादव को बोलना था को डोंगरगढ़ बुलाया करके, आप लेकर आना परमिला यादव को। अब आओगे तो फोन करना मेरे को। ओके भाई विजय भाई, गिर जाएगा दादू। विजय भाई, मैं आप ला जरूर फोन करहूँ, जब भी मैं डोंगरगढ़ आहूँ भाई, आप ला मैं जरूर फोन करहूँ, आप ला नहीं भुलाऊँ भाई, ठीक है विजय भाई? ठीक है, तो आप निश्चित रहो, निश्चित रहो, निश्चित रहो भाई, मैं तोला फोन करहूँ विजय शर्मा भाई। हाँ। अब संगवारी हो, सब बताओ। छोटू गोस्वामी, राधे राधे भैया एंड भाभी जी। तो छोटू भाई, बहुत बहुत स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में। और परमिला को लेकर आना जल्दी भाई। इज्जत भाई, ओ हा परमिला माँ हरे यार, विजय शर्मा भाई। ऐसे डायरेक्ट परमिला बस मत लिख भाई ते, ठीक है? परमिला माँ के, माँ से संबोधित कर भाई, है ना? मैं बहुत बहुत इज्जत करता हूँ माँ के, ठीक है भाई विजय शर्मा। परमिला माँ करके लिख भाई, या फिर परमिला दादी, परमिला दाई, जो भी लिखना है लिख, लेकिन डायरेक्ट अब परमिला ऐसे करके मत लिख, ठीक है भाई विजय शर्मा। कौन? नहीं बेटा, ऐसे मत करो, ठीक है भाई विजय शर्मा भाई। दादू के मम्मी वो डायलॉग बोल दो भाई। भाई, बहुत झन मन ना बोरियसा गे हे यार, डायलॉग ला सुन सुन के। यहाँ छोटू भाई, तो आप मन इंस्टाग्राम में जाना, वहाँ इतना सारा डले हुए हैं ना भाई, वहीं जाके देख लेना दोस्त। लेकिन फिर भी अच्छा, एक दिन तो बोले रहो यार छोटू गोस्वामी भाई, आपके रिक्वेस्ट पूरा करे रहो। बोल दो ना भाई प्लीज। चल ठीक है भाई, ते बोला था, ते घाव बोल देते मैं हम। दादू के मम्मी, वू। चाय बना दे, वू। अब उती कंप्लीट कौन करही? अब उती पर कंप्लीट, उती चिल्ला जी ते हा। उती चिल्ला। दादू के मम्मी, वू। चाय बना दे, वू। सुने संगवारी, ओती बड़े भी आवाज आथे, है नी? समझ गयो भाई? तो इसे बनाथन हमन वीडियो। विजय शर्मा रोज को बोलो, आप कार ले लो, सभी जगह जाना पड़ता है। बहुत जल्दी विजय भाई, विनोद भाई हा कार लेने वाला है और खुशखबरी हमन ला दे चुके हमारे विनोद भाई हा। तो बहुत जल्दी आप मन ला भी खुशखबरी मिल जाही, जैसे ही आप मन ला बताहूँ, ठीक है भाई। हमर हाजो टोला घूमे ला आना भैया। हाँ बहन, ईश्वरी बहन, बहुत जरूर आबो, जरूर हमन हा वो एरिया ला देखे बर जरूर आबो हमन हा। छोटू गोस्वामी, सामने में बुला के बना भाई, समझ नहीं आते। सामने में बुला के बना, बता भाई कहाथे जी। छोटू गोस्वामी बोलथे सामने में बुला के बोलो तब मजा आएगा बोलथे। जितेंद्र कुमार, यही डायलॉग बहुत अच्छा लगथे भाई, हर लाइव वीडियो में बोले करो कहाथे। हाँ भाई हाँ। विजय शर्मा, कब कब लेंगे भैया? तो बहुत जल्दी लेने वाला है यार, बुकिंग करके आ चुके हैं भाई। हाँ हाँ, बुकिंग करके आ चुके हैं, तो बहुत जल्दी आने वाला है भाई घर फोर व्हीलर जबरदस्त। अब बहुत पहले ले लेने रहिसे भाई ला, काबर कि काबर नहीं क्या बेटा, बुबू बुबू धर से बुबू, हाँ नोनी। जितेंद्र कुमार, कौन से कंपनी के कार लेत हो भाई? मैं नहीं लेत हूँ भाई जितेंद्र भाई, हमार विनोद भाई लेवत हे वैगनर ली, वैगनर, है ना जी? वैगनर लेने वाला है भाई। विनोद को बोलना कि सबसे पहले डोंगरगढ़ आएंगे। हाँ, डोंगरगढ़ किसने ही यार, हमारे एरिया के सबसे बड़े मंदिर है, तो किसने? छोटू गोस्वामी, बोलो ना भाई, चला जी, ये दे बोलो बोलो कहाथे, ये दे। तो संगवारी हो, तो भाभी मोला चिल्लावत हे। दिखा मोला। तो संगवारी हो, मैं बोलत हूँ, ठीक है, दादू के मम्मी, वू। काय वू? चाय बना दे, वू। दूध नहीं हो। तो छोटू भाई, अब कैसा लगिस बताओ कमेंट करके। अब इसको ना निलाऊं। ए, दे, मैं फेंक दूंगी। तो संगवारी देख लो, अभी तीन तिगाड़ा काम बिगाड़ा हम लोग तीनों झने हैं, दादू, दादू की मम्मी और मैं, है नी? भैया हमरो मन बर चाय बनाने बोल दियो कहा। हाव, हाव बहन, हाव। जरूर, जरूर बहन, जरूर। बहुत आओ, सब आओ, तुमन हा चाय पिलाबो जरूर। छोटू गोस्वामी बहुत बढ़िया, धन्यवाद भाई छोटू, thank you भाई। और सब मन अगर इंस्टाग्राम ला हमर फॉलो नहीं करे हो तो जाके इंस्टाग्राम ला भी फॉलो कर लो संगवारी हो, गोष्ठी संगीता 01। ठीक है संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो यार, जल्दी से जल्दी 50K पहुँचाओ, 50K। ओकर बाद 100K के टारगेट रखबो। विजय शर्मा, विनोद काकर आने से पहले एडवांस में बधाई हो। हाँ भाई, बहुत जल्दी भाई का कार आने वाला है। कहाँ से पिए थे पानी संगी? संगो, ते दे हस? देखना कैसे पिए थे। चंद कस तोरे सुरतिया, सुरतिया मा मन ह मोहा गे हे वो। है ना दादू? तो संगवारी हो, मोर गाना कैसे लगिस आप ला? जब सोनिया वर्मा वाला विनोद लेते का, हाँ, हाँ, हाँ। ए दे जूस पी रहा है संगवारी हो, हमरे दादू जूस, जूस, जूस। अउ एती बर रथ यात्रा के मिठाई अइहा खावत, मिक्सचर खावत हे तुम्हार भाभी हा। हरा सोना, छैला एक दिन, अरे भाई, हरा सोना बहुत दिन बाद जुड़त हस यार। पैर छू के प्रणाम भैया एंड भाभी। दादी। एक आध दिन बेटा ते नहीं, पानी के चक्कर में नहीं, नहीं फोड़ देबे दांत ला। हरा सोना, कैसे हो भैया, भाभी और फैमिली में कैसे सब? बढ़िया भाई हरा सोना, हमन हा। हाँ, अब आप मन बताओ भाई। का नाम है एकर यार? दीवार भाई, आप मन बताओ कैसे हो आप मन हा? दारू पीते हो क्या भैया? विजय शर्मा बोलथे दारू पीते हो क्या भैया? तो ये सब शब्द यूज मत करो यार विजय भाई, अच्छा नहीं लगे। कैसे हो भैया, भाभी और फैमिली में कैसे हैं? सब बढ़िया हैं भाई। धीवर भाई, अब आप मन बताओ कैसे हो आप मन हा? हमन ठीक हैं भाई। संगवारी हो, कल जब मैं लाइव नहीं आ पाए रहे हूँ, ओखर लिए आप मन ला हाथ जोड़ के माफी है मोर तरफ से। सब बढ़िया भैया, मत अब ते कब से कट ऑफ वीडियो बनाहूँ कि बोलत हस यार, हमर कॉमेडी के ते बनाते नहीं हस यार। हमर कॉमेडी उतना खास नहीं का दीवार भाई, ते कट ऑफ वाले वीडियो नहीं बनात हस। हमर वीडियो उतना खास नहीं बने का? हरा सोना भाई, ते जब दे हमर वीडियो के ते कट ऑफ कब बनाबे ते? हाँ, हमर वीडियो ह अच्छा लगथे कि नहीं लगे? खगेश राणा, पानी गिरत हे कि, पानी गिरत हे का भैया? तो पानी नहीं गिरत हे हमर डहन। अंधियारे बस हवे। हाँ यार, इसको तो मैं भूल ही गया था भाई। मैं तो हूँ जी जोड़ो। काय का फिर शांत हो? शांत हो, काय कर? हर सोना, सब बढ़िया हे, पानी गिरत हे, हमार तरफ गिरत हे। अच्छा, खगेश राणा भाई, तुम्हार डहर गिरत हे, हमार डहर नहीं गिरत हे यार। मतलब सुबह कने कने इसने थोड़ा थोड़ा गिरिस हे, लेकिन अभी नहीं गिरत हे। अभी तो बस अंधियारे बस हे बे, नहीं गिरत हे अभी। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर लाइव वीडियो यहीं से हमन समाप्त करत हन। और कल जब फिर हमन 6 बजे जुड़बो संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।